अरे शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। बिन बुद्धि अकल बिन माणस, बिन बुद्धि अकल बिन माणस पशु बराबर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। पहली बात के माध्यम से कवि ने लिख दिया कि बिन बुद्धि अकल बिन माणस पशु बराबर हो सै, और शेर सांप के डर से ज्यादा मूर्ख इंसान का डर हो सै। पहली कली के माध्यम से क्या बताया कि जो मूर्ख मनुष्य हैं, उनकी पहचान अलग से हो जाती है। पहली बात के माध्यम से क्या बताया, कैसे लिखा? कैसे? हाँ। दिख कागा चाले। ओए होए। अरे कागा चाले, चाल हंस की, कागा चाले, चाल हंस की। अपनी चाल बिसारी। उल्लू गधा भी करना चाहवे कोयल पे सरदारी। उल्लू गधा भी करना चाहवे कोयल पे सरदारी। अरे गधा लधा रे लटके नीचे, कोयल बोले प्यारी। रूप हुस्न और हुस्न जवानी मिलती नहीं उधारी। रूप हुस्न और जबां रसीली मिलती नहीं उधारी। अरे सुघड़ आदमी और चातर नारी, सुघड़ आदमी और चातर नारी। अरे भगवान का घर हो सै। अरे शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। प्रेमी सज्जनों, दूसरी बात के माध्यम से दादा ने बताया कि आप किसी भजन सत्संग में चले जाइए, किसी कीर्तन में चले जाइए, आपको ज्ञान सुनने को मिलेगा। लेकिन अगर आप किसी ऐसी महफिल या किसी ऐसी सभा में चले जाएंगे जहां पर सिर्फ मूर्ख इंसान ही बैठे हो, तो वहां आपको कुछ भी ज्ञान की बातें नहीं मिलेंगी। दूसरी बात के माध्यम से दादा ने क्या बताया कि कहां पर ज्ञान मिलता है और कहां पर अज्ञान, कैसे बताया दूसरी बात में? दिख मूरख माणस, मूरख माणस लाल लालड़ी, मूरख माणस लाल लालड़ी। एक लड़के मां पो दे, ओछी संगत देख लड़ी का लाल बिचारा रो दे। ओछी संगत देख लड़ी का लाल बिचारा रो दे। अरे ज्ञानी सेती ज्ञानी भिड़ जा, ज्ञानी सेती ज्ञानी भिड़ जा। बात ज्ञान की टोह दे। जब मूरख सेती, मूरख सेती पल्ले पड़ जा। खेत के मां। ना सुख रत्ती भर का हो सै। ए शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। ओ शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। प्रेमी सज्जनों, तीसरी बात के माध्यम से क्या लिखा दादा ने, कैसे बताया? कैसे? दिखे मूरख माणस। ओए होए होए होए। अरे मूरख माणस के बोलण में, मूरख माणस के बोलण में हरदम टोटा पावे। निंदा चुगली करे बुराई, वो माणस खोटा पावे। ओ निंदा चुगली करे बुराई, वो माणस खोटा पावे। अरे अपनी आप सराहना करदे, अपनी आप सराहना करदे, माणस छोटा पावे। गम खाणा और गम खाणा वो माणस मोटा पावे। गम खाणा और गम खाणा वो माणस मोटा पावे। अरे करे धर्म प्रचार जगत में। करे धर्म प्रचार जगत में। अरे उसका आदर हो सै। ओ शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। ओ शेर सांप के डर ते ज्यादा मूरख का डर हो सै। और आइए, इस रागनी पे खुश होकर आदरणीय बलजीत यादव जी, जो हर बार हर श्रोता के साथ साथ हर कलाकार का मान सम्मान करते हैं, आदरणीय बलजीत यादव जी 200 रुपए से हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। शंकर वाली ढाणी से बिलोंग करते हैं। और आइए, अच्छा ये बताइए, रागनी के शब्द समझ में आ रहे हैं ना? आ रहे हैं। आदरणीय दादा पंडित लक्ष्मी चंद ने लास्ट कली के माध्यम से क्या बताया, कैसे लिखा, कैसे लिखा? अरे भले पुरुष की भली कमाई, भले पुरुष की ये भली कमाई, भले काम में लागे, दान करे धन घटता ना और ध्यान राम में लागे। ये दान करे धन घटता ना और ध्यान राम में लागे। अरे जिस पे राजी हो परमेश्वर, जिस पे राजी हो परमेश्वर, वो अच्छा गाम ने लागे। लक्ष्मी चंद भी, श्री लक्ष्मी चंद भी, दोनों बख्तां राधे श्याम में लागे। ये लक्ष्मी चंद भी दोनों बख्तां राधे श्याम में लागे। अरे उसका बेड़ा पार होवे सै। उसका बेड़ा पार होवे सै। अरे।